का बतावं रे, ये दुए झन ल दे रबे, फेर आ जाथे गड़ौना गतर के मन ह। दिन भर बरर बरर लगा हे गड़ौना मन ह। यहू छेरछेरा देवई ह लस खवा देथे दई। अउ का तो जतिक झन हन ओतिक झन के मांगन के घलो नी कहे भड़वा मन ह। रही दू झन, अउ मांगी वा चार झन, पांच झन के। त इसने ला कतिक पुरबो बहिनी। ये देखे, कहते साथ आगे गड़ौना मन ह। छेरछेरा रे, मुड़ौना हो, तुंहर बांचत हे रे छेरछेरा ह। हाँ, मन तो अभी चालू करे हन बड़का दाई, अभी सबो कति बांचे हे। हो, लेवो जल्दी दे, वो कहे ना दूसर पारा घलो जाना हे। वाह रे गड़ौना हो, कतक उतैया हे रे, हैं? भारी मारवा लकर लकर करत हो। देबोच नहीं ते रे। देख रे बाई सट के, बड़का दाई खतरा गुस्सा वाली हे, पकड़ा जबो त बड़ मारही भाई। काहीं नी परनी हे, देखत तो रह अभी। ले बड़का दाई, जल्दी देवो, जादा झन नहीं हन हमन, आठे झन हन। अबे बड़का दाई कर झूठ झन बोल रे, पकड़ा जबो। अबे तू चुप रह ना, मैं संभालत हों ना। कदे कर आठ झन हो रे, गड़ौना हो, हैं? चार झन तो दिखत हो, कहाँ ले आठ झन हो गयो रे? अबे बड़का दाई, वो चार झन ह बाहिर में बइठे हे। त बाहिर बइठे हे, तेमन बाहिर ले आही त अपन बांटा ला मांग ली। तुमन काबर मांगत हो रे उकर बांटा ला? अब वो बड़का दाई, बाहिर मतलब तुंहर घर के बाहिर चौरा म बइठे हे, हैं? ताहू ह वो निकट काय काय समझत रथस। ले चल जल्दी आठ झन के दे भाई। मोर नी पोर नी देत रहा तुमन ला आठ झन के। जतिक झन हो ओतिक झन के झोंको अउ सोझ बाई इहाँ रेंगो। अरे भाई सट के एकर सन झन लाग रे, जतिक देथे ओतिक ला धर अउ रेंग। हाँ भाई हो, एकर कर दाल निकले रे ददा। ले बड़ दाई, अब का नाम लेबे, तोर जतेक मन भाई जतकी एकन डाल देते हैं, हमन नी मांगन। त उसने नी कहो रे, न परवा होय, ये तो चार झन के आहो, चार झन के दुहू रे बेटा। कइसे वो बड़का दाई, हवच भला गिराबे धुन धान ल घरो गिराबे वो? वाह रे गड़ौना हो, आओ ना तुही मन ढार डरो हई। चल बे छोड़ भइगे, सेटिंग पारा मिल जाही, टेंशन मत ले। भागिस गड़ौना मन ह, मोला बेवकूफ बनात रहिस हे। Soccer, soccer.